ल्यो भाई छोरो, पाछले कई दिनां तै अपणा यो भारत पाकिस्तान आला रासा छिड़ रह्या। अरे भाई, हम रोज न्यू सोच्या करदे, आज खत्म हो जागा, आज खत्म हो जागा। लेकिन आज आखिरकार लुगाई नै हार मान ली, बोल्या माणस चाल चालांगे, आपां राशन कट्ठा करांगे, के बेरा आगे क्यूकर के सूत बैठे, के नहीं बैठे। ब्लॉग में आगे चाल के बताऊंगा भाई हमने कैसे और क्या क्या राशन कट्ठा करया। पहले एक बार दिन कै हंडल मार ल्यां भाई। आज तड़के तड़क उठते जैसे रसोई में गया भाई, लुगाई तो एक नया ही काम छेड़ रही। दो तीन डाली एलोवेरा की तोड़ के ल्या रही भाई, बीच का माल माल काट के मिक्सी के अंदर गेर के उसके भीतर तेल ताल, नारियल का अटरम सटरम कई ए सौदे मिला के भाई उसका बणा रही पाउडर। हाँ, बताती है, बोल्या नमन सर के बाळां में खुश्की आ रही है, उस खातर बणाया भाई। उसके बाद मैं बड़ जाता हूँ बाथरूम में, जाके नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ, फिर लेता हूँ राम के नाम। आजकल मन्नै तड़के तड़क की चाय पीणी बंद कर राखी है। मखा भाई खाली पेट कोनी पीऊँ, नहाए धोए पाछे भाई राम के नाम लिए पाछे पीऊंगा भाई। चाय पीण की तैयारी पकड़ी थी भाई, नमन सर नै एक नया ऑर्डर दे राख्या। बोल्या डैडी, आप खातर स्पेशल कॉफी मंगाई है, पाउच मंगाए हैं। मैं तो न्यू सोच्या भाई एक दो पाउच मंगाया होगा, पर बड़ा ए डब्बा लेके आ रहा। मखा काढ के तो दिखा दे इसके भीतर के है। अय्यां पक्के का बक्सा लिकड़ता है। मखा इतना बड़ा मंगाण की के जरूरत थी भाई, कॉफी तो कदे कदाऊ पिया करां हम भाई। उसके भीतर तै काढ के देखता हूँ भाई, निरे लिफाफे लिकड़ते हैं कई ढाळ के रंग के। हाँ भाई नमन, यो सौदा तन्नै मेरे खातर तो मंगाया कोनी भाई, हम तो प्लेन कॉफी पी लिया करां, वा भी कदे कदाऊ पिया करां। इसके भीतर तो वैनिला, स्ट्रॉबेरी, चॉकलेट, अटरम सटरम, बहुत घणे ढाळ के फ्लेवर हैं। सही सही बता दे के सौदा मंगाया है। बताता है नमन सर, बोल्या डैडी, कोल्ड कॉफी बणेगी कसूती ए बढ़िया, म्हारे पंजाब में पिया करैं छोरे इसनै। तो मखा उठते नमन, कोल्ड कॉफी भाई मेरे पै तो कोनी पी जा, मैं तो हॉट पिया करूं। बोल्या डैडी, कोई दिक्कत आली बात नहीं, हॉट के अंदर डाल लो, उसके बाद भी आपको वही फ्लेवर मिलेगा। क्लासिक नाम की एक पुड़िया पाड़ के देखता हूँ भाई, सूंघ के देखता हूँ, खुशबू तो बढ़िया होती, पर एक्टिंग ऐसी करता हूँ जैसे बढ़िया खुशबू नहीं आ रही, छींक सी मार के दिखाता हूँ नमन को। उबलते दूध के अंदर एक पाउच गेर देता हूँ भाई, 10 मिनट के अंदर बढ़िया वाली कॉफी तैयार हो जाती है। घूंट मार के देखता हूँ, बढ़िया स्वाद आता है भाई। इतनी देर में लुगाई आ जाती है, बोल्या माणस चाल चालांगे। फिर थमनै बेरा है भाई, ना तो अपणे पास है ही नहीं, एक बार पूछ लेता हूँ, मखा न्यू तो बता दे जाणा कड़ै है। बताती है लुगाई, बोल्या लड़ाई का के भरोसा, कै दिन चाल जा। आगे बेरा ना क्यूकर के सूत बैठे, न्यू ज्ञान करां आपां किमे छोटा मोटा राशन तो कट्ठा कर ल्यां, बाकी किमे घणी ए खराब स्थिति आ जा तो गुजारा हो जागा अपणा। काढ के नै गाड़ी निकल लेता हूँ, बस सीधा पहुंच जाता हूँ हमारे बहुत ही प्यारे पंसारी के पास भाई। उसको लिस्ट पकड़ा देते भाई, लुगाई पूरी लिस्ट बणा के ल्या रही भाई, दाल दूल, अटरम सटरम भाई, चावल चूल, चीनी चानी। पंसारी भाई कै भारी भीड़ हो रही थी। मखा लुगाई, आड़ै खड़े खड़े के करांगे, तू साग सब्जी लेण की कह थी, लिस्ट आपां नै दे दी, भाई अपणे पैक कर देगा, चाल चालांगे साग सब्जी ले आवां। पकड़ा के नै अपणी लिस्ट भाई बता देते हैं, हमारा सौदा काढ दियो भाई। आधा घंटे में आते भाई पहुंच जाते हैं हम लोग सीधे सब्जी मंडी के अंदर। जाते ही लुगाई नै सबतै पहलां सूखे सौदे कट्ठे करणे शुरू करे। पहलां लुगाई जब भी साग सब्जी लेण आया करदी भाई, पाइया सब्जी मसां ही लिया करदी। आज बेरा ना के जी में आ री थी भाई, 5 किलो प्याज दे दे, 1 किलो लहसुन दे दे, 1 किलो नींबू दे दे। समझाता हूँ लुगाई को, मखा इसी आग कित्ते भी कोनी लागै लुगाई, यो सारा सौदा खराब होगा अपणा घरां पड़्या पड़्या। बोल्या कोई बात कोनी माणस, एक बार मन्नै ले लेण दे, मेरे जी में आ री है। चलो तो मखा कोई बात ना, बन्नी हुआ खरीदारी करते आगे नै जाण लाग रहे थे। सब्जी मंडी के अंदर कई सारे अपणे प्यारे भाई मिल जाते हैं, सारे भाइयों के साथ राम राम श्याम श्याम करता हूँ, उसके बाद फोटो खिंचवाता हूँ। ये सूखे सौदे कट्ठे करने के बाद नंबर आ जाता है भाई हरी सब्जियां का। मखा ये घणी घणी मत ले लिए लुगाई, ये क्यूकरे भी नहीं खाई जांगी, चल प्याज प्यूज लहसुन तो पड़्या रहे। फिर भी लुगाई नै भाई घणी सी बात तो नहीं मानी, जो सौदा पहलां पाइया लिया करदी, आज भाई किलो सारा तो उसनै ले लिया भाई। सबतै पहलां अरबियां की तरफ जाती है, मखा ये तो आधी किलो ही ले लिए। और भी कई ढाळ की साग सब्जी लेती है भाई, भिंडी भिंडी लेती है भाई, करेले करेले लेती है। फिर दिख जाती है उसनै सांप की छतरी भाई, तीन चार पूड़े उसके भी ले लिए। 5-7 किलो पक्की सब्जी कर लेती है हरी अपणी तैयार। उसके बाद बोल्या चालां के? मखा न्यू क्यूकर चालां, चाल किमे तरबूज तरबूज तो ले, खरबूजे तो ले, मौसम आ रहा है अब उनका तो एंजॉय लेंगे, कसूते मीठे आ रहे हैं आजकल। ले जाते हैं अपणा प्यारा तरबूज वाला भाई के पास भाई, ओड़ै जाके 7-8 किलो तरबूज ले लिए, एक दो आइटम और ले लिया भाई। लिकड़ण लागे तो हमारे को दिख जाता हमारा बहुत ही प्यारा मित्र भाई जेपी भाई। भाई के साथ भी राम राम करता हूँ, एक बार फिर से याद दिलाता हूँ, मखा भाई जेपी तन्नै डाढ़ी नहीं कटवाणी, अगले 15 दिन तक कम तै कम मेरी कई एक आधी बार तो बात राख लिया करे। इब की बारी भाई जेपी भाई भी मान जाता है, बोल्या जी प्रॉमिस रहा, पक्की बात है, 15 दिन बाद आपनै पूरी डाढ़ी के साथ पाऊंगा। वो उसके बाद करके भाई को बाय निकल लेते हुए पहुंच जाते अपणे प्यारे पंसारी भाई के पास। सारा सौदा भाई नै कट्ठा करके कट्टे के अंदर पैक कर राख्या था भाई। आड़ै जाते मेरै याद आ जाती है, मखा मन्नै कई रील देखी है, लुगाई गूंद कतीरा की अर चिया सीड्स की भाई पाणी में गेरा करै, कसूता ही बण्या करै। सुणते मेरी बात लुगाई एक बार तो कान से हला देती है, बोल्या मन्नै बनाणा तो कोनी आंदा। मखा लुगाई तेरे समझ में कोनी आऊं बात, कसूती एनर्जी होती है इसके अंदर, जब खाण का सारा सौदा खत्म हो गया तो भी अगर आपां गूंद कतीरे नै पाणी में गेर के पी लेंगे, चिया सीड नै पाणी में गेर के पी लेंगे तो कसूती एनर्जी दे देगा, एक बार तो रोटियां की जरूरत भी कोनी पड़े तन्नै। सुण के नै मेरी या बात भाई लुगाई एक बार तो आ जाती है बहकाई के अंदर, बोल्या पाइया पाइया लूंगी। मखा ठीक है भाई, एक बार पाइया तो ले ले, के बेरा पीण में स्वाद बणै ना बणै, सौ बात। बहुत बार अपणा साथ ऐसा बणै है भाई, सोशल मीडिया पै कोई सौदा देख ले, हाँ भाई दिखण में तो कसूता ए स्वाद लागै है, लेकिन जैसे इसको बनाते हैं तो भाई धेले का भी स्वाद नहीं आता। करके नै सारा सौदा गाड़ी में निकल लेते हैं भाई, पहुंच जाते हैं सीधे घरां भाई। घणे आइटम ल्या राखे थे, एक बार में उतरे भी कोनी थे भाई, रुक्का मारता हूँ नमन को, मखा आजा भाई नमन, तू भी तरवा दे किमे करवा ले काम। टाइम हो लिया था 11 बजे के आसपास का, नहाए नै मन्नै 2 घंटा के नजदीक हो लिए थे भाई। करड़ी ए भूख बण रही थी, मखा लुगाई दे किमे ब्रेकफास्ट भाई। लुगाई नै भाज के आम उम काट दिए भाई, साथ में काट दिया खरबूजा। और के पूछोगे भाई थमनै, खरबूजा इतना मीठा रहा था भाई, आम भी भी फेल थे, इसका आगे आम खाण का भी जी नहीं करता। लुगाई बताती है, बोला माणस पहले आम खा लिया, जब पहले खरबूजा खा लिया तो आम नहीं खाए जांगे। परंतु आपां ने मिला जुला रिएक्शन देणा ठीक समझ्या। मखा बे लुगाई, एक पीस तो खावांगे आम का, एक खावांगे खरबूजा का, दोनों का स्वाद भीतर में मिल जाएगा, एक नंबर का आइटम बन जाएगा। वा कही आम अर खरबूजे। बे लुगाई तो न्यू सोची घंटा डेढ़ घंटा काम चाल गया, पर ये तो छेरां में बड़ जाते हैं, बे बेरा नहीं पड़ता किमे खा राख्या नहीं खा राख्या, फिर जाके खड़ा हो जाता हूँ रसोई में। मखा लुगाई, हाळियां के पेट सुवालियां तै कद सी भरण लाग गे। बे न्यू ज्ञान कर, म्हारा कोनी ज्ञान सा बण्या, बे गुजारा है बण्या, जाड़ा में रह लिया यो सारा सौदा, बे रोटी टुक्का तैयार कर दे, म्हारा तो उसतै पेट भरेगा। और इतने में आ जाता बे प्यारी सासू माता का फोन, बोला बेटे आ जाओ, मन्ने राबड़ी बणा राखी है स्पेशल। बे नमन को मारता हूँ रुक्का, मखा नमन स्कूटी ठा के जा, बे तेरी नानी ने राबड़ी तैयार कर राखी है, लेके आ फटाफट। दूसरी तरफ लुगाई ने अपनी साग सब्जी की तैयारी पकड़ दी थी। बे मन्ने देख्या, मखा टांग अड़ाणी ठीक नहीं है। बे धरे थे अपने आंवले उवले धरे थे, दो तीन आइटम धरे थे, मैं चटणी का सौदा मैं ही काट ल्यूं। चटणी आला आइटम की काटा पिट्टी करते करते पूछता हूँ लुगाई से, मखा साग सब्जी कौन सी के बणाओगी? पूछती है लुगाई, बोला माणस तू बता दे, तेरे आगे लेके आऊं सारी साग सब्जी। मखा न्यू ज्ञान कर, तो अरबी बणा ले तरीदार। बताती है लुगाई, बोला अरबी खाण तै नमन का जीभ में खाज हो जा। मखा ये अच्छे रासे हो, बे तेरे हाथां में खाज हो जा, नमन का जीभ में हो जा, फिर खावां क्यूकर के, लेके क्यों आई है इन्ने? ये कह्या सुणी करने के बाद मान जाती है लुगाई, बे अरबी की सब्जी तैयार कर देती है, साथ में राबड़ी आ जाती है, एक नंबर का एंजॉय आ जाता है ब्रेकफास्ट का। उसके बाद राबड़ी के साथ साथ नमन पेडे और लेके आ रहा था। बताता है, बोला मेरी नानी ने दिए हैं ये पुदीने के पेडे हैं, न्यू के न्यू जड़ सुधा लगा दियो भाई, एक एक दो दो पत्ता तोड़ना हो, थारे ताजा हो जाएंगे बारणा आगे। बताती है लुगाई, बोला पाछले गेड़ा जब मैं पुदीना लेके आई थी, मन्ने एक डाली ही लगा दी थी गमले में, उसका तीन चार पत्ते आगे। मखा लुगाई ये तो काचे कट जाएंगे, बस अपना ये पुदीना हो गया तो घर की घर में शिकंजी बणाया करांगे। या कहना बाहर तै माटी मुट्टी एक गमले के अंदर पुदीने के पेडे लगा देते हैं। वो उसके बाद समय हो जाता है लगभग 3:30 बजे के आसपास का। मखा लुगाई उठण दे, छरनाटा बणा ले चा बढ़िया आली। लेकिन अब सुणते चा का नाम भाई लुगाई ने प्रोग्राम कर दिया चेंज। बोला जोन सी कॉफी नमन ने मंगाई थी, तन्ने तो पी के देख ली, मन्ने पी के नहीं देखी है, मैं तो कॉफी पी के देखूंगी। नी हाण में जाकर लुगाई समझाई रहा, मखा लुगाई वा कॉफी होया करे सवेरे सवेरे पीण की, भाई न्यू पीण की कोनी, किसे टाइम पी ले, उसने टेम बंध रहा है इसका। मसां ए जाकर मानी लुगाई भाई चाय बणा के ल्या देती है, साथ में बिस्कुट ल्या देती है, एंजॉय लेता हूँ चाय का अर बिस्कुटां का। भाई टाइम हो जाता है 4:30-5 बजे के आसपास का। मखा लुगाई मैं जाऊँ एक बार दफ्तर पे, निकल लेता हूँ प्यारे भाइयों के दफ्तर के लिए। भाई 5 बजे के आसपास एक बहुत ही बढ़िया समाचार मिलता है, बोला जी सीज फायर हो गया, भारत पाकिस्तान के बीच की लड़ाई होगी बंद। या खबर सुन के एक बार तो दिल करड़ा राजी हो जाता है। वो उसके बाद जाते भाइयां ने हुक्का हक्का भर के ल्या दिया, भाई साथ में चाय मंगा लेते हैं। मखा चाय तो पी के आया था, बाकी मंगा ली तो भाई पीणी ए पड़ेगी। घंटा 2 घंटा आड़े बैठ के भाई मार्केट की करंट अपडेट लेता हूँ, उसके बाद करके भाइयों को बाय निकल लेता हूँ। भाई रास्ते में आ जाता लुगाई का फोन, बोला माणस रोटी तैयार कर राखी है, फटाफट आ जा। रास्ते में आ जाता अमेरिका तै फेसबुक आले भाइयां का फोन, बोला भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण ने आपके वीडियो सबसे ज्यादा शेयर करे हैं उनके नाम हैं काला धनखड़, सोनू सैन, विपिन जिंदल, ऋषि पाल, संजय कथुरिया, कुलदीप सिंह संधू और आनंद दलाल भाई। घरां लुगाई ने एक नंबर की बे नमन सर की मनपसंद आलूआं की तरीदार सब्जी बणा राखी थी, बे लेता हूँ रोटियां का एंजॉय और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।